बारी नहीं, रोजीना पोरो लगावण वास्ते जावे। सैना जात गुलाम था। अरे, अरे। कोटि का जीव। भक्ति करी भगवान री जद कारण साया। तो भाई बोलो। हेलो। 50 रुपया बुद्धाराम ने देवासी आपकी ओर से गौदान। बोलो अजमल हर अवतार की जय हो। ओ सैन भगत करे संत। संत पधार्या, आए प्यारे दोनों। बोलो रामदेव महाराज की जय हो। सैन भगत कर संत पधार्या, आए मिलिया दोनों नर नारी। अरे चरण खोल चरणामृत लीनो, हृदय में हर्ष भयो भारी। भारी। अरे मृणधारी वे ज्यारी ममता नहीं डोले। अरे मृणधारी सर्प के आपरे मृण में लिया बट ममता कठे दूजी ठौड़ कोनी दिया करे। अरे, अरे। वैसे ही कामी पुरुष, सती रो मन कामी पुरुष ने देख और मन विचित्र नहीं हुआ करे। जय हो। ऐसे सैन जी महाराज, भगवान रो भक्तां रो मन दूजी ठौड़ केण माथे जावे, भगवान री भक्ति में लीन होयोड़ा रहे तो। अरे। सैन जी महाराज के घरे संत महात्मा आ जावे और अठीने सैन जी महाराज री वा बारी राजा रे ऊपर। अब वा सैन जी महाराज आपणी जोड़ायत ने केवे, मैं तो राजा रे पोरा माथे जाऊंला और थे संतां री बढ़िया सेवा करजो। अरे। अरे हरि हरि करता, अरे हरि हरि करता सैन संत बोल्या, मेरे वो सेवा। बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। बोलो रामसा पीर की जय हो। अब भगवान सैन जी महाराज इस तरह के वे थार संतां री सेवा रे में रेजो और मारे तो राजा ताईं जाणो पड़ी पोरा माथे। अरे। सैनी महाराज री स्त्री कियो, पोरा तो जीवता रेवां नी तो बळ देवां घणे। अरे, अरे। पण संतां री सेवा रो मौको नहीं से कि आया करे। ओ मौको पतिदेव हाथूं मती गमाओ। मने तो गर्मी आवे कई नहीं। अब वे जो आगे देखी जाई, आपां दोनों जणी लुगाई संतां री सेवा में रह जावां। अब के तो 2 दिन लगता जा परी जे पोरो आवे जणे। एन कोई दूजा जाय सको नहीं, हुजिया राजा। राजा वे नहीं वे, राम जी कर जी वे। देखो देखने आगे कई वे। अब सैनी महाराज री स्त्री सूं कहणो सैनी महाराज डबका। अब धणी लुगाई दोनों संतां की सेवा करी रात भर। और अठीने भगवान विचार करियो रे, ए दोनों सेवा रे मांयने बैठ गया ने राजा। दिनों को दुखी हो। राजा तो राजा जोगी अग्नि जल ज्यांकी उल्टी रीत। डरता रह जो परशुराम जी थोड़ी पाळे प्रीत। राजा ने तो ऊंधी वे लगी, राजा ने पूछे। क्यों सिंहासन माथे बैठा बड़े अभिमानी थाता। ट्रैक्टर वाली सीट माथे बैठे, ड्राइविंग सीट माथे बैठे, दूजा ने के होळे चलाणी। ओए थोड़ो जोर करे बैठो। दूजा ने के होळे चलाणी। आपां खुद माथे वेवां बा रेस लागे ने तान आवे। हाँ। दूजा ने घणे के आपां होळे चलाणी काम। आपां कोनी चलां। वैसे वो कुर्सी के माथे बैठो। हाँ सा। तो भगवान विचार करियो रे, अब आपां ने हालना पड़ी। वो तो भाई। भगवान आधी रात रा कई सैनी महाराज रे उठे रूप धारण करो पधारे। राजा रे उठे। अरे आधी रात ही पोर वाळो तड़को सैन रूप हरि देखा। आधी रात ही पोर वाळो तड़को सैन रूप हरि देखा। जाय सिराणे राजा के हुआ, कंचन हो गई बेटा। जाय सिराणे राजा के हुआ, कंचन हो गई बेटा। अरे संदीप। बोलो रामसा पीर की। बीरा नी तान आई। तान तो आई भाई। तान क्या है? अब रे भगवान सैनी महाराज रो रूप धारण करे। आधी रात पोर को तड़को सैन रूप हरि देह धारी। जाय राजा के सिराणे ऊभा तो कंचन वेगी देह सारी। सारी। अब भगवान ने टेम रे मांयने उठे पधारिया। तो भगवान, राजा के सेना मोड़ो घणो आयो। अरे बाप जी, म्हारे घरे कोई मेहमान आयगा, थोड़ो सेवा पाणी करी तो मोड़ो हुओ और अबार हुओ, थाने तैयार कर दे। राजा तैयार करने वाला शब्द माथे गौर करियो कोनी, बारी तो सेना नहीं रही, हफ्ता में तीन बार आती। पण तैयार करने वाला शब्द माथे गौर करियो कोनी, ध्यान दियो कोनी। पड़ी रही है, और होगी। अब एकदम हुता रे माथे हाथ फेरियो और एकदम कंचन कंचन कर दियो। दे। बींद बनावे, मेकअप करे ने धोळो फट कर दे। जे एकदम डाल मेकअप करियो बट। मोटरसाइकिल में तो पड़ियो जाण। धोळो पड़ नहीं। वे दाग आग वे कोढ़ रखे निकळ नहीं गया। हेलो। एकदम धोळो सब शरीर कर दियो और राजा ने ए भांत री नींद आई राजा ने। भाई, भाई रे। भगवान तो कंचन शरीर कर और आलोक होगा। 9 बजाय दी। 9 कई बजी, 12, 13 घड़ी बजी। अरे वाह भाई वाह। दिनों का पोरादार कियो रे राजा री निंग तो करो। मरगो नहीं है। मांचा रे मांयने कदी ठा ई नहीं होगा। हाल माल तो लो भाई। हाँ। राजा ने बोलिया क्यों? बारे बरण को दो राजा। नींद आई कोनी, रोज रे वो खाज घिरतो आवे। कुलती नींद लेवे। जाओ कटो। थोड़ी घणी होळी रे माथे नींद कोनी आवे आदमी। तो ऐसो बीरो। नींद आई। होळी आगी लेवे नींद आ बचगी। अरे। ऐसी राजा रे बा हूल ही कई पुराणी जो आगी होगी। ओहो। और राजा ने बहुत गहरी नींद आई। भले, भले। हलकारो जाय थोड़ो घणो जगेड़ियो ने राजा उठियो। अरे बोल। उठतो शरीर हामे देखियो ने एकदम कंचन वालो शरीर धोळो पट पट। हामे देखते ही राजा कियो कोई राते भारी कीनी है। सेन जी री। तो राते भारी को हलकारो बतावे। सेन जी। बड़ा आदमी री राते। उठ प्रभाते राव राजा बोलिया, राते भारी भई। बोलो भगत वत्सल भगवान की। अब राजा उठते कियो भाई राते भारी कीनी। हरी हरी कर, उठ प्रभाते राव राजा बोलिया, राते भाई भारी ही किणरी। हरी हरी करता हलकारो बोलियो, भाई राते भारी ही सेना नायक री। ओ बसी बाम रेवे। उगुणे मुंडा रो घर है। जसुर दुकान के। जसुर दुकान छोड़वा वाला बाड़े। एरी भारी ही राते। हाँ। कैलाश री भारी। नहीं, नहीं, गुप्ता री। हाँ। कैलाश नी लेवो। हाँ, कैलाश न्याल करो। एरी भारी ही राते। हाँ। हाँ, उन टाइम से, उन टाइम खड़े हुए से कोई नहीं लेता। अरे सा। अब राजा के भाई? बुला लो। बुला लो सेन भगत ने। हाँ, बेग फरमा, बेग पधारो, बिलम मत लावो, सेना ने बुलावो रे राम। बोलो रामसा पीर की, बोलो भगत वत्सल भगवान की। अब राजा कियो भाई बेगो बेगा बैठ के था बुला लो हटके। खाता हूँ खाता बैठ के बिचे स्टॉप विस्टॉप गुट्टी में ले, सुपरफास्ट बन जावे एकदम। बेगा लाओ। बेगो बेगो बैठ के सेना हटके रावळा मारे मुंडा हटके देऊं भी नहीं। मैं मुंडो धोऊं नहीं तो हाजिर खड़ो कर दूं। हटके देऊं कोई नहीं। बुझी मती। मान सेवा कोण करेला? अब हरी हरी करता हलकारो बोलियो, हलकारो कियो खातो खातो। हरी हरी करता हलकारो बोलियो, सेन भगत कहीं घर माई। ओहो। हेलो पाड़ियो केला जी, बची जाए। हाँ, हित बड़ी बड़ा। केला जी हटो ओडियो। हरी हरी करता हलकारो बोलियो, सेन भगत कहीं घर माई। रात गया कोनी बस। अरे घर में वे तो बेगा पधारो, थाने बुलावे रंग रावळे माई। और रावळा रे में बुलावो आयो, वे हटके हटके बेगो बेगा बेगा पधार दीजो। हाँ। और बुलावो आयो आप। यूं, यूं। और क्या दो थोड़ा। गाळो है। नहीं, गाळो कोनी। सेन जी महाराज स्त्री रे हाथ में देख लियो, देख लियो। गाळो। हाँ, थोड़ा देना। रास्ते कोनी गया, बुलावो आयो। गाळो। बादशाह की जाओ। ए तो कटी कोन जा। आटे एक ही जावे, एक ही। थाणवा ते हरू करी बनो। थाणवा ते करियो। थां जाजू मत। कियो देख ले, काको जी आएगा। अरे। रात लेट हुआ। अब भाई, कि भाई जाणो तो पड़े, छोड़े तो कोनी जाणो। सामणो ले ले। अब सेन जी महाराज ने एकदम उदास देख और वे संत कियो भाई सेना, आज कई उदास क्यों हुयो? जल्ला। अरे हरि हरि करता। हेलो। सेन संत बोला, एक अरज संतां मारे। हाँ, हरि हरि करता सेन संत बोल्या, एक अरज संतां मारे। बोलो रामसा पीर की, बोलो भगत वत्सल भगवान की। अब हरि हरि करता सेन जी बोलिया, संतां सुणो अरज म्हारी। भाई संतां, यो जीवता रिया तो आज मिलां। दरगाह माई। नितर मिलांला सरगा माई, दरगाह माई, कठी मेल मुलाकात वे जठी उठी ही मिलां। मौत आएगी। अब संत धीरज बंदा आए और संतां रो हृदय एकदम के माखन री तरह हो जावे, अग्नि लागते पिघल जावे। दूसरा ने दुखी देख संत और दुख देखे जणे एकदम खुद संत दुखी हो जावे। नहीं, और मैं दुख सहन कोनी वे संतां ने। अब संत सेन जी महाराज ने धीरज बंधावे। हरि हरि करता संत जन बोलिया, सुनो सेन जी अर्जी म्हारी। के तो राजा बलि विचारे नी, देह म्हारी है थारे ताई। भाई सेन जी महाराज थाने राजा होळी होळी चढ़ावे। मने बुला लीजिए। जागा मने बुला लीजिए। थे तो घर गिरती आदमी हो। थे म्हारी सेवा करी, इण वास्ते थाने मृत्यु गळे कोनी लगाऊंगा। आ मौत थाणी कोनी, आ मौत म्हाणी है। के तो राजा बलि विचार ले, भगवान रो सुमरण करां म्हां अठीने। भाई राजा बलि विचार ले, इने सोकी नी म्हारी दया। थार ताई। अब धीरज बंधायो और तो बीर करिया। घणा दिन बाल काटता। उठूं बीर करिया रिंडे में सेन जी महाराज उठूं रावळा रे में आया है। और कई राजा ने केवे और कई बात हुई। हाँ, हरि हरि करता सेन संत बोल्या कि वो राजा का बोलो भगत वत्सल भगवान की। अब हरिये री जनता सेन सेन बोलिया, सुणो अर्जी म्हारी। अरे काम ऐसो हटके बेगो कह दो। संत म्हारा घरे में संत कळपे है म्हारी काया। है जी बात मने कह दो। राजा उठतो ही हामी आयो, सेन जी महाराज रे। उठ। उठ हामी आयो। और वो मुकुट खोलन कियो, मुकुट थां फेर लो। अब मैं तो दाबू, मैं तो मार दे। सेन जी महाराज की नहीं कद राज करिया। म्हारे हाथ में तो उस्तर चोखो लागे। अरे सेन जी महाराज था राते आया लोग मने न्याल कर दिया। और लो, लो। सेन जी महाराज की राते मैं तो आयो ही कोनी, तो डोडा मारे मने ठा है। मैं तो समझ गो तो कई काम मने बुलायो, पण तो डोडा मत मार राजा, मैं राते कोनी आयो। ये मारी पासी है। झूठ बोलता कोनी, सत्यवादी लोग हैं। अब सेन जी महाराज के मैं हूँ कोनी, राजा के सेन जी महाराज थां हाँ। और वाद विवाद भगवान सेन जी महाराज रे और राजा रे 2-3 घंटा ताणी चलियो। दगली कड़ी को रे, ला थोड़ा देवी, क्यों करो? कदे, कदे यो? कड़िया तो क्या भाई, कड़िया। 3 महीना री मत को, भेळी कर दो। के 3 महीना चली, ए देखियो, 3 महीने गाय चल। अब भगवान सेन जी महाराज, सेन जी महाराज के राजा मांगो। आप नहीं हा तो म्हारे वास्ते तो आप ही हा। अरे राजा, वो भगवान हो, थारी कोट भगवान तैयार करी राजा। अरे म्हारे वास्ते तो आप रो रूप धारियोड़ा, आप जेड़ा जेड़ा हा, और आप जेड़ा ने मैं देखिया, और आप रो शकल और मेरी शकल से मिले, म्हारे भगवान तो म्हारे वास्ते भगवान आप हो। तो आप और राजपाट संभाल लो और दाल बाटियो देवो म्हां ताई। ओहो। मने कोई कामदार कणवारियो बणाई लो और दो टेम री रोटी मेरे के दे दीजिए मने, और मैं इरे में संतुष्ट हूँ। सेन जी महाराज के भाई म्हारे राजपाट होनी चाहिए। तो कियो दूजी चीज मांग लो। दूजी चीज सेन जी महाराज की कई मांगा राजा। हाँ, हाँ, बस चीज कोनी भाई, क्या करना? तू मने दूजी चीज मांगणो कह दियो, थोड़ो विचार तो कर, थारे कने कोई दूजी चीज है कई देण में आते। मैं मांगू देखानी। अरे हरि हरि करता सेन संत बोल्या, मैं मांगू रे थारे बोलो भगत वत्सल भगवान की। हाँ, ले दे। अब राजा दे। हरि हरि करता सेन संत बोल्या, तू राजा देसी काई? अरे मैं तो मांगू एक अटल अविनाशी। मैं तो थारे वो राते हाथ फेरण आयो नी। पर थारे कने है नहीं। जका ने मांगो तू देवाळ है जणे बीने दे। दे। राजा कियो, मारे तो खुद री चार चार आंगळ घी डायोड़ो। एड़ी ठा वेती मैं भगवान है तो मैं बातां पकड़ बैठ जातो। होती हल्के में तो कोनी देंदा नी पकड़ी रे। खूंटी रात खेरिया काई पकड़ूंगा। मारो शरीर ही दिनों को पूरो काम करणो शुरू करियो। नींद आई मारी, रापा सीधी होगी अब। चेतो ही लो करायो मने तो। वो तो कहते राम जी भगवान खुद ही था। मैं तो आया, मैं पर होने वाला, मैं तो खुद आया, भगता में तब आया। जणे तो कहियो, मैं दूजे कुण गया, बे तो रात ने गया, पर तब 8 गया। पाछे कियो के तो राजा बती भीतर है, दे मारी थारता ही। मैं तो रात रात गया, पर सत मैं तो कहता कोनी, मन कहता। बैठा है इनका ये बड़ी विचार। अब भगवान की आप, आ तो चीज मारे कने कोनी, लेकिन आपरो मैं चेलो बणूं, शिष्य बणूं। तो राजा कई सेन जी महाराज रो चेलो बणे और कई बात है। अरे लेकर नारियल चरणा में रखियो, आज्ञा करो नी गुरा। बोलो भगत वत्सल भगवान की, बोलो रामसा पीर की। ऐसी सेन जी महाराज की कथा है। गिरम्यो करा दी। आज कड़ी हम दिखाई गिरम्यो करा दी। हैं, तो कोई ही लगे।